ओहो पदनो तू ये बच्चा के ना पिया भाई बार बुढ़ा गेलू लेकिन अभी ले तोहर जवानी गेल न अभी तोहर जवानी जवान छोरी लेकर छलकता चल आ पिया भाई चल पी पिया आराम से पिया रे साला रे बकरी छोड़ दे रे बकरी मर जाई रे छोड़ दे ए हमर लारे छोड़ दी सुबह बच्चा दूध ना पिलैया अगर मर गेले तब रे साला रे छोड़बे की का चाहिए बारे साले अगर बकरी मर गेल तो सन के बकरी तोरा गाड़ में घींच ले ठीक है छोड़ दे लेकिन जा दो हम ना कुछ बोल पाबा साला छोड़े के कहले के सफा खोलिए के साला बेगला दे हो फुचका वाला हो रुको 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 अरे रुको लगा प्लेट लेके आवे ले रुको लगा बाबू पैसा तो फुचका वाला आल बा चिप्पा ससुर के नाती ई चूतर के भेल लिया त बार नहीं के पैसा तोरा के फुचका खाए ला पैसा दी अरे कोई बात नहीं है बाबूजी सूरज जो माता जी दिए थे आचरा में से पैसा निकाल के उनमें से दे दीजिए बात साला पैसा ऐसा ना अगर फुचका वाला चल गेल तो निमन से बेजाय हो जाए यही ना पैसा दे देना था और साला ना भाई बिना ले ले मानी न हो फुचका वाला 10 रुपया फुचका दो चल घुसुक जलाने खियावे ले लगा कारे साला तने लोग कुछ केला दी बरे रे अरे कोई ले ले जाओ तोरा से मतलब ना भाभी ले जाए ले बाप रे भाभी के फुचका खियावे रे हां रुक साला दे लो कर रुपया के लेबे अरे 10 रुपया दे दो सर जी ओ हमरो के दिया त फुचका रे सही से ना चलल जाई छू ए सही से तो चलै आओ भाई हां मतलब काना ले फुचका लेते रहो अपना दुलड़ुआ भाभी ला अब तक बात पूछियो बोलो ना भाभी तो तोर बड़ा सुंदर है तो हां आ कर रुपया के फुचका ले देते रहो 10 रुपया के 10 रुपया के हई 10 रुपया लो और 10 रुपया के बढ़ा के ले जाओ भाभी ला कहला रे साला आ भाभी से तंग दीवा दिया साले ज्यादा तो लबल लबल बोलना ना तो यही कोना से मारम ना और गा फाट जतवा ए भाई एगो बात कहियो बा बोलो ना बुरा ना मनबा ए बुरा माने वाला एक काम कर हमर फुचका के तू पैसा उसा कुछो ना दियो हमर साले के ठेलवा लेके चल जा अब भाभी से एक बार चुबा दिवा दे ज्यादा लबल लबल बोले ना पहले हमारा बकवा हाउ कह के गांठ बर्बाद हो धर पैसा बेच चुपचाप साला बात दोगला रहलो बोर दोगला वा साला जा धरा ए ना हम ना बेचा मर दे ए हट जी रवा त खाली एही में मन लागे रहा काहे हमेशा डटित रहलू हमरा के तू ही तेको कलेजा के टुकड़ा के फोफी बाड़ू तोहरा से शादी करेला न जाने कितना खीखी के मांग पूजले रही तो तोहरा से शादी भेल आ डटित रहलू हमरा के तू ए जी रवा खिसिया गनी का हमरा से प्यार तो रवा से हमू बहुत करेंगे पर का करे टाइमे ना मिलेला घर के काम से सुनी ना बोला ना बाजार जाई ना गुपचुप और चाट खाए के बड़ा मन करीता जाई ना लेके आई ना तोरा ला तो जानो हमरा हाजिर बा ई चाट समोसा का चीज बा तोरा लगे हम अभी लेके ओले बाजार से जाके जाई लेके आई आज भाभी खूब खा दे अगर साला पैसा ले ले लखा जिद क आज भौजी के किया मजा आ जाए हरुक फुचके केकरा ले जाई तरे हां अपना खाला ले जा ले और कहला अपना खाला हां भाभी हे भाभी हां देवर जी बाहर निकली ना राउर फेवरेट सामान गोलगप्पा लेके आल बनी हां देवर जी रुके हम आवतनी अरे बात देवर जी आई भाभी जी ने बैठ के खाम दुनु गोर आई भाभी इस बैठी बैठा था बैठी भाभी जी ली भाभी जी जल्दी से खाई सलमान खान के हथियार देखे चले के बा बात छिनरा रघु बार छिनार बानी डट भाभी जी रो गोला समझ गेनी का हम कहतानी कि सलमान खान के हथियार फिल्म देखे चले के बा हां लिखाई
ली देवर जी रहुओ खाई रहुओ का श्री देवी के दरार देखावे ले चलतानी भाभी जी रहो ना बड़ा छिनार बानी। रहुओ गलत समझनू मिले देवर जी हम श्री देवी के दरार फिल्म के बात करत रहनी हो। साला पीठ पीछे का दाढ़ी गार काट लेम साले तोरा भोथार छीने से तू का होइले भाभी जी भैया देख ले काड़ा साला तू तो कहले कि फुचका अपना खाना ले जाई तेरी आ तू साला ये फुलझड़िया के फुचका खेउ तरा बाबूजी बाबूजी हां अरे हो तो साला ए भोसरी हेलन बैठे ला बैठ अरे काला तो निकंजर वाले खन चिल्लाई बारे रे ई साला बड़ हरामी हवा कि हमरा फुलझड़िया के मुंह में जबरदस्ती ठूस ठूस के खेउ डलबो ह। अच्छा जाए दही देवर भौजाई में इतना होखल है ए हमरा बाहर जा दही देवर भौजाई में होखल है तनका प्यार मोहब्बत दुलरबे को देवर ही जाए दही ठीक बा आज के बाद देख ली तू दुनो गोरा के ना त भोथार छेनी से गाड़ काट देम हम समझ ले अच्छा तोरो ये हमर झांट कर देखो ना चुपे चुपे कितना मजा ले लिया। बहुत रो तोरा हम बताओ ओइले बाजार से तब खा जाए दही हाय वैसे नानू करे के देख ले लो वो बड़ा नु मरता हूँ चुपे में कुछ कर ली है कर ले लेकिन खिया ये पीछा में तू जा कन्या जा भीतर जा ठीक से रहिए सब ओ फेकंजा ओ रुका ओ कहाँ गिरला ए बाजार गेरली हा ये तो बाजार में छिले गिरला मेहरारू ला फुचका लिया गेरली हा फुचका ला हां आ देख ली वो अन्न की भई वाला वो ले जाई फुचका घरे तोरा ना मालूम है फुचका ले जाई रलक भौजैया के खियावेला ए ऐसा कोनो बात ना है वो अपने खाए ले जाइत होतई अपना खाला हां हां तो देख के रहिए कई तरह नु छिना रहा एक में तोर भईवा साला ना रे ऐसा कोनो बात नहीं है हमरा भाई बहुत सुधा बा हम जाने लेना सुधा बा हाँ। सुधा ना झांट बा एक नंबर साला छिनार हवा उ कई तरह बोलू भाभी के खियावे जाई तारी देख के रही है ना तो एक दिन भोगे के पड़ता आग बुड़ ए भोगे के नहीं पड़ जात देखत रही है बदुआ ए बदुआ हां बाबूजी साला घर में घुसी आ रहले भर सके के भैया वाला ती अबैत रहले का हबा काले तना चिल्ला के बोले बारे रे हई हैंडल टूट के फाका हो गेलो दर्जी लंग जा के टाका मरवा के आओ बाबूजी टाका न मारल जाला बिल्डिंग करल जाले बिल्डिंग तो जो बिल्डिंगे मरवा के आओ आई कथी चूसई बारे ई इमली हबा भाभी दिल बा खूब भाभी की इमली चूसई बारे कथी दू पड़ गेल आँख में देवर जी भाभी बोलावी हबा फिर रे कथी घरवा में रे पता ना कुछ काम में बोलावी हबा जाई लबा जो जो जल्दी आओ साला इ तो घर में घुसे घुसना बन गेल आँख में कथी तो पड़ गेल जल्दी आए ना देवर जी का भेल बा भाभी देखी दिन देवर जी कथी तुम आँख में पड़ गेल बा बुझा घुसा दिल बा कौन घुसा दिल बा बाग देवर जी ऐसे काहे मजाक करत न देखी ना ओ देखी भाभी है का भेल देवर जी अब ऐसे न निकलता बा बड़का को घुसल हबा अब लगई हबा हंसुआ से खोद के निकाले के पड़ी ऐसे काहे बोलत तनी देखी ना अच्छा ठीक बता कागज निकाल गेल बा किने देवर जी अरे बाप रे बाप सारा इज्जत हमरा पानी में मिला देला की अब न हम कौन घर के रहली न घाट के रहली रे बाप रे साला छिन्नी मोगी लेखन करना का के कलर रोई बारे बात का भेल हुआ बताओ ई साला बड़ भौजाई मतारी समान हो गले ई साला भौजाई के चुम्मा ले गेलवा अब एकरा के हम न रखबै घर में ई साला रखतई ना पापा हम भाभी के आंख में से निकालत रहलिए पड़ गेल लई त साले झूठ बोली तरह साले हम सब के देखलिए चारों आंखों से चुम्मा ले गेलवा एकरा के अब के घर में न रखबो त न रखबावा ना रखबै ना है बदुआ तू रखबै हम ना रखवा हमरा चॉकलेट खाला पैसे ना मिलत तू सही में ना रखबै न त न चल तो नहीं हट अब हम रखबौ